दादू में गवर्नमेंट पीर इलाही बख्श लॉ कॉलेज ऑडिटोरियम हॉल जी इफ्तिताही तकरीब मुनक़िद कई वई, जंहिंजो इफ्तिताह रिटायर जस्टिस ऑफ सिंध हाई कोर्ट मोहतरम अब्दुल रसूल मेमून कयो। उन मौके ते इफ्तिताही तकरीब में डिस्ट्रिक्ट सेशन जज दादू मोहतरम मोहम्मद मुराद मेमून, सीनियर एडवोकेट सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान, अगोणो सीनियर सूबाई वज़ीर तलीम पीर मज़हरुल हक़, अगोणो MPA बैरिस्टर पीर मुजीबुल हक़, एडवोकेट सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान पीर इलाही बख्श लॉ कॉलेज दादू जो प्रिंसिपल शफी मोहम्मद मेमून, मोरो इकरा लॉ कॉलेज जो प्रिंसिपल अख्तर अली अब्बासी, हाला लॉ कॉलेज जो प्रिंसिपल कुर्बान अली भुट्टो, दादू डिस्ट्रिक्ट बार जा उहदेदार, वकील, कानून जे शागिर्दनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौके ते मौजूद महिमाननि खे सिंध जी सूखड़ी, अजरक, टोपी ऐं बोस्की जो पटको पेश कयो वियो। महिमान ख़ासि रिटायर जस्टिस ऑफ सिंध हाई कोर्ट मोहतरम अब्दुल रसूल मेमून तकरीब खे ख़िताब कंदे चयो त अॼु मूंखे ख़ुशी थी आहे त पीर इलाही बख्श लॉ कॉलेज में महिमान तौरु शिरकत कई आहे। हिन चयो त दादू मखदूम बिलावल रहमतुल्लाह अलैह सूफ़ी बुज़ुर्ग जो शहर आहे, उस्ताद बुखारी जो शहर आहे, सूफ़ी बुज़ुर्गनि जी धरती आहे। इंडिया जे मशहूर अकबर बादशाह जी घरवारी बि दादू जी हुई। हिन मरहूम पीर इलाही बख्श ते ॻाल्हाईंदे चयो त पीर इलाही बख्श पाकिस्तान ठाहिण वारी तकरीब में क़ुरान पाक जी तिलावत करण जी सादत हासिल कई ऐं पाकिस्तान खे दुनिया जे नक्शे ते अचण ते खुशामदीद कयो। पीर ख़ानदान जे लाइ हीअ ॻाल्हि क़ाबिले फ़ख्र आहे त क़ाइदे आज़म मोहम्मद अली जनाब पीर इलाही बख्श खे वज़ीर आला सिंध मुक़ररु कयो। पीर साहब तइलीम खे आम कयो। पीर इलाही बख्श अलीगढ़ यूनिवर्सिटी में सिंधी एसोसिएशन जो सदर मुक़ररु थियो। सिंध मुस्लिम लॉ कॉलेज जो क़याम पीर साहब कयो। उन जो इफ्तिताह क़ाइदे आज़म मोहम्मद अली जनाह खां करायो। पीर साहब सिंध यूनिवर्सिटी जे क़याम जो बिल पेश कयो ऐं सिंध यूनिवर्सिटी वजूद में आई। हिन वधीक चयो त मरहूम पीर इलाही बख्श जो इंटरव्यू ॿुधो। पीर साहब चयो त वज़ीर थियण लाइ वकील थियणु खपे। उन लाइ जनाब पीर इलाही बख्श जे नक्श कदम ते हलंदे पीर मज़हरुल हक़ वकील थी पोइ वज़ीर थियो, अवाम जी ख़िदमत कई। उन लाइ वकील थी करे मुख़्तलिफ़ उहिदनि ते पहुची करे अवाम जी ख़िदमत करे सघिजे थी। आउं अख़बारुनि में कमु कंदो हुयुसि, पोइ वकील थी महिनत करे जज थियुसि, पोइ जस्टिस जे उहिदे ते पहुतुमि। अवां शागिर्द बि महिनत करे सुठा वकील जज बणिजी सघो था। ख़िताब दौरान शागिर्दनि ऐं वकीलनि जे सवालनि जा जवाब ॾींदे चयो त सुठे वकील थियण लाइ अंग्रेज़ी खे बहितर खां बहितर बणायो ऐं किताबनि सां शौक़ु जज़्बो रखो ऐं क़ाबिल वकील हमेशह पंहिंजी पर्सनैलिटी खे बहितर रखंदो आहे। ख़िताब खां पोइ शागिर्दनि सां मुलाक़ात पिणु कई। अली रज़ा चन्ना, इबरत न्यूज़, दादू।